जी कोश्चन नंबर वन आहे सिंधी शेक्सपीयर कहिड़े सिंधी अदीब खे छॾियो वेंदो आहे त ही मिर्ज़ा कलिच बेग इन जो ऑपशन सही आहे क्वेशन नंबर टू आहे शाह जो कलाम सही माना में ऑप्शन बी आफ़ाकी हो कोश्चन नंबर थ्री आहे बाब फरीदगंज अगरि जे दोहनि जो सिंधी दर्जमो कंहिं कयो कहे त जो ऑप्शन ए आगा सलीम इहो सही हूंदो चोथों क्वेशन आहे हज़फ़ शाहती किताब खे ख़ाल चइबो आहे त इहो शाह जो रिसालो ऑप्शन सी सही आहे जो क्वेशन नंबर कॾहिं खां मुंति पाण खे उभारणु शुरू कयो त हिन सौ पंजाहु जो सही जवाबु आहे क्वेशन नंबर 6 आहे ख़्वाजा मोहम्मद ज़मान नवारीअ ऐं संदसि बुज़ुर्गनि जो ज़िक्र

ठीकु आहे हिन जो जवाबु आहे बुनियादी दौरु ठीकु आहे कवशन नंबर टेन आहे सूमरन सिधी ऐं अणसिधी तरह घणा साल सिंध ते हुकूमत कई त टे साल सूमरनि हुकूमत कई सिंध ते क्वेशन नंबर यारहों आहे साइम सदाई करे मथे सिंध सुखारु शाबिदा जे कहिड़े सुर मां खयल आहे त हे सुर सारंग मां खयल आहे क्वेशन नंबर ट्वेल्थ मां शाह हसन अपलाणी कंहिंजो हमसर हम असर हो हिन जो सही जवाबु आहे गोस बहादुन ज़क्रिया जो हमासर हो ऐं नंबर तेरहों आहे सूमरा दौरु जे ऐं सिंधीअ जी, सिंधी जी पहिरीं मशहूरु शाइरु केरो हुई मर्खा त मर्खां शेख सही जवाबु आहे क्वेशन नंबर चोॾहो आहे शाइरी जे दोर। लिहाज़ खां सूमरनि जे दौरु खे कहिड़ो दौरु चए चएजे त वधाउ न थींदो त हिन में चारणनि ऐं बाननि जो दौरु चइबो आहे सूमरनि जे दौरु खे शाइरी जे हिसाब सां आ, जो दौर सिंधी अदब दौ दौ, के लिहाज का है तो जागरता दौर सूमरन के दौर के क्वेश्चन नंबर सोरह है कुरान शरीफ जो पे सब का पेरों सिंधी में तर्जुम कद अठ सौ तियासी ईस्वी में थे कुरान मजीद जो सिंधी में तर्जुमो प्यों दफो क्वेश्चन नंबर सत्रह है लाल आ, कलंदर लाल शहवाज़ कहिड़े दौर हुकूमत में सिंध में आयो सूमरा दौर में अरिड़हं सिंधी अदब में किसागुइ जी बाक़ायदा रवाज कहिड़े दौर में पयो त इहो सूमरनि जे दौर में किसागुइ जो रवाज़ु पियो हिस्टोरिकल सूमरा किंगडम ऑफ सिंध कंहिंजो लिखियल आहे इहो एम एस पहावार जो लिखियलु आहे बुक दौर हुकूमत में पी सदर सदरु, सदरुन जी दी ठाहियलु लपीअ खे छा चयो वेंदो आहे त फाजकी सिंधी सही जवाबु आहे क्वन एकवीह आहे त सरमंद सिंधी कॾहिं शहीद थियो त डिसंबर सतावीह डिसंबर उणिवीह सौ छहानवे में त इहो हुयो सिंधी जो क्वेज़ उमेदु तव्हांखे ఇన్షి నాలి ఉంది ఇన్షాల్లా మిందాసే నెక్స్ట్ టెస్ట్ మే